हाँ समारू, अउ कैसे हे, सब बने बने? सुन ना समारू, पूछना रहिस यार, ये दवाई कंपनी में कोनो तोर पहचान के हे का? ये जिहाँ दवाई बनथे, मैन्युफैक्चरिंग कंपनी, उहाँ कोनो पहचान के हे? कोनो मजदूर या कोनो मशीन चलाने वाला, जे दवाई मन ला बनाथे, मिलाथे, विलेय विलायक, ओमन ला एक एक बूंद करके एकदम गिन गिन के ड्रॉप मन ला मिलाथे, क्वालिटी टेस्टिंग करथे, ओमा कोनो पहचान के हे? नहीं हे। त जैसे दवाई कंपनी में दवाई बन जाथे, ओखर बाद ओखर जो चेक करथे क्वालिटी ला, रेगुलेटरी बॉडी, CDCSO, FDA, ये मन में कोनो पहचान के हे? नहीं हे। त वो ड्रग इंस्पेक्टर मन रहिथे ना, जेमन क्वालिटी चेक करथे, वैसन मन में कोनो पहचान के हे का? नहीं हे। अरे मोरो कोनो पहचान के नहीं यार, त हमन कैसे जानबो कि कोनो दवाई ह सही मात्रा में बने हे कि नहीं, सही मात्रा में ओमा विलेय विलायक सांद्रता ह सही अनुपात में मिले हे कि नहीं? अब ये पेट्रोल में इथेनॉल मिलाए असन थोड़ी हरे, जे मिला देस त चल जी काम ह चलत हे। इहाँ तो अगर दवाई के एक विलेय या विलायक के मात्रा थोड़ बहुत ज्यादा हो गई, जैसे डाइथिलीन ग्लाइकोल अभी होय रहिस हे, ज्यादा मात्रा में मिल गए रहिस हे, त कतेक झन लइका के जान के हो गए यार, हानि हो गए, बहुत बड़े दुर्गति होइस हे। अब बोलो कैसे करबो, ओखर भरपाई नहीं हो सके। लेकिन यार एखर सेती अब डॉक्टर ले जेल डाल दिही त कैसे करबो? डॉक्टर का गलती हे? हमन तो दवाई लिखे हन, हमन ला दवाई पढ़े हन, 14 साल ले हमन पढ़ाई कर करके तो MD बने हन यार। ये दे तो सुन ना समारू, मान लो ऐसन कोई घटना होत हे ना, मान लो मोला कोनो जेल में डाल दिस, तो मोरो नेल्सन पुस्तक ला ला देबे, हैं, मोरो घई पुस्तक ला ला देबे, अउ पीयूष गुप्ता वाला पुस्तक ला तहूँ ला देबे यार। पढ़ते रहिथों, मोला पढ़े के तो आदत हे, जानत तो हस, हमन पढ़ पढ़ के बने हन डॉक्टर, कोनो झोला छाप थोड़ी हरन, बिना सोचे समझे कोई दवाई लिखन नहीं, है ना। हमर काम पढ़ना है, आगे बढ़ना है, हम अपन काम करते रहबो, ठीक है ना। ले समारू रखत हों, आबे कभू मोर क्लिनिक में, हैं? ठीक।